बिना घूस लेहले पीएम आवास के फाइल आगे ना बढ़ावत रहले हैं मनीष बाबू। और ई हाल तो बिहार के हर गलिए के बा। गरीबन के लागल आह और निगरानी टीम के हाथे तो चढ़िए गईले मनीष बाबू। घूस लेत में ही पकड़ा गईल बड़े। एगो बात ना बुझाला कि सरकारी बाबू लोग के सरकार से तनख्वाह लेहला के बाद ई घूस के पैसा के माहे खाला लोग। का एह लोग के एगो गरीब आदमी जौन 300 के मजदूरी करे वाला बा ऐसन आदमी के हाथ से घूस लेवे में हाथ ना कांपेला का? अरे पैसा तो कमाते बड़ा लोग, थोड़ा दुआ कमा लो। काहे कि ऊपरा जो तो पैसा काम ना आई, ओइजा तो दुआ धर्म के ही कामे आई। समझला बाबू। बिहार के जिला भोजपुर में ग्रामीण आवास सहायक रिश्वतखोरी के मामला में गिरफ्तार भइल बड़े। बतावल जाता कि वो घूसखोरी के आदत से लाचार रहे हैं। अब ऐसा को आदत होता भैया। इतने ना कादून उनकर आदत जौन बा कि पहले से ही खराब रहल है। लोग उनका बारे में पहले भी शिकायत कैले रहे लेकिन कोनो कार्रवाई ना भइल। स्थानीय लोग के मुताबिक बिना रिश्वत लिहले हुए आवास योजना के कोनो फाइल के हाथों ना लगावत रहले। हमारा बुझाता कि वो क्रिया खा के ही आयल रहले कि बिना घूस के हम कोनो काम ना करे। इतना ही ना, कार्यालय में अइला के बाद बिना रिश्वत के रकम देखल फैलो आगे ना बढ़त रहे। जब रुपया देख ले तो शरीर के रोम रोम रोमांच से भर जात रहे। सुने में तो यो आवता कि जहिया रुपया ना लौके वो दिन इनका मिर्गी उपड़ जात रहे और पैसा के बदले चप्पल जूता सुंघावे के पड़ जात रहे। अब उनका के निगरानी विभाग दबोच लेले बा। जौन जानकारी मिलता ओकरा मुताबिक मनीष कुमार पीएम आवास योजना के तीसरा किस्त जारी करे खातिर रिश्वत लेत रहुअन। मामला भोजपुर जिला के चौकिया पंचायत के आवास सहायक से जुड़ल बा और उनका के निगरानी टीम दबोच लेले बा। उनका पास से रिश्वत के रकम 5000 रुपया भी बरामद भइल बा। जानकारी के अनुसार फतेहपुर निवासी लाभुक रामजी सिंह शिकायत कैले रहले कि आवास सहायक उनका से तीसरा किस्त के भुगतान खातिर रिश्वत मांगता रहे। शिकायत के पुष्टि के बाद निगरानी अन्वेषण ब्यूरो के टीम के डीएसपी गौतम कृष्णा के नेतृत्व में जाल बिछावल गई और ओकरा बाद निगरानी टीम उनका के उ वक्त में गिरफ्तार कर लेहलस जब पीड़ित उनका के रिश्वत के रकम सौंपत रहले। कार्रवाई के बाद निगरानी के डीएसपी गौतम कृष्णा कहले कि इंदिरा आवास सहायक के ओर से भुगतान करे खातिर पैसा लिहल जात रहे। गिरफ्तारी के बाद आरोपी के निगरानी थाना लेके गई जहां पूछताछ भइल। यह कार्रवाई से पंचायत स्तर पर सरकारी योजना में जौन व्याप्त भ्रष्टाचार पर उजागर भइल। स्थानीय लोग निगरानी टीम के तत्परता के सराहना भी कैलस और उम्मीद जतौलस कि आगे भी ऐसे ही भ्रष्टाचारी पर सख्त से सख्त कार्रवाई होत रही। जाते जाते रहुआ लोग से एगो गुजारिश बा कि यह वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी, कमेंट करी, अपन विचार प्रकट करी और हमारा के अगर यूट्यूब पर देखतानी तो हमारा चैनल के सब्सक्राइब करी आ फेसबुक पर देखतानी तो फॉलो जरूर करी ताकि हमरो रोजी रोटी चलत रहो आ घूसखोरी ना करे के पड़े। बहुत बहुत धन्यवाद।